तो संगवारी हो, हमर जो है जात सगा में शादी होवत हे संगवारी हो, यहाँ पे आज मायन भात हरे, तो हमन ह मायन भात खाए बर आहन। सब मेहमान मन ह जो है यहाँ पे ऊपर में बैठे छत में। ये देखो, मड़वा मस्त सजे हुए हे। और ए तरफ पूरा गाजा बाजा मन हेबे, बेंजो वेंजो और लेटेस्ट आइटम। और ए तरफ पूड़ी आवत हे। देखो संगवारी हो, मड़वा कैसे सजे हुए हे, चावल वगैरह से। क्या? मोर शादी में मड़वा नहीं गड़े हे, अब तोरो शादी में नहीं गड़े हे। झिल्ली नहीं लाए हम। पापड़ आगे। चलो खाओ ना, खाओ, शुरू करो। संगवारी हो, आज के छोटे से मिनी व्लॉग बस अतने दूरिया तक। काकर शादी हरे दिखा देथों, चंदन सन पल्लवी, और बारात जाने वाला है कल। और देख लो कौन कौन मन मांदी वांदी खावत, तो दिखावत हूँ। संगवारी हो, बारात जाने वाला है आरंग से जस्ट पहली चरोदा भिलाई। जय जोहार संगवारी हो, हमर मन के मायन भात हो चुके संगवारी हो, और हमर कुछ जो है ना पुराने पुराने सब्सक्राइबर मन मिलिस संगवारी हो। ये दे, तो का नाम है अपन के, बताओ? रानी तारक। रानी तारक, मोर बहिनी के नाम है संगवारी हो, रानी तारक। और ये दे एक झन हे, का नाम है अपन के? दमयंती तारक। दमयंती तारक। और आप मन के? मालती तारक। मालती। और मोर नाम है भैया मिथिलेश धीवर। मिथिलेश धीवर। अभनपुर के हरम मैं यार। अभनपुर नरेश। मेकर भाई। हाँ, तो नाम बताओ ना। अच्छा, ये बताओ, आप मन दूल्हा के का हरो, तेला बताओ। हमन दूल्हा के भाई हन, बड़े वाला, एकदम। हाँ, दूल्हा के भाई है संगवारी हो, देख सकते हो। हमर मौसा होथे। और कल दूल्हा के पापा होथे। हाँ। हाँ, कहाँ है पापा? मौसी के बेटा। अच्छा, ये मौसी के बेटा। ये देख, पिताजी। क्या है मौसी के बेटे का वो? तो संगवारी हो, अब कल फिर मिलबो, कल बारात जाना है, नेक्स्ट व्लॉग में मिलबो, ठीक है? जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। देखो, ए संगवारी हो, दूल्हा की मम्मी। दुल्हन के माँ हरे संगवारी हो। दूल्हा, दूल्हा। सॉरी, दूल्हा के माँ। हाँ। दुल्हन के सासू माँ। हाँ।